तव्हां सभु कीअं इहो खेस आहियो अॼु मां तव्हांखे हिकिड़ी अहिड़ी एक्सरसाइज़ ॿुधाया पई ॾेखारियां पई जेको बिल्कुलु हिकिड़ो मिंट करण जी आहे ऐं उहो तव्हां किथे बि करे सघो था सोफ़ा ते वेई कुर्सी ते वेही बसि तव्हांखे हिकिड़ी सिंधली खपे हीउ स्टूल जेको आहे न सिंधली जेके सिंधी में चवनि था उहो तव्हांखे खपे हिकिड़ो ठीकु आहे न हिकिड़ी सिंधली खपे ऐं कुर्सी ते वियो हिकिड़े मिंट जी तव्हां पंहिंजा ॿई हथ पंहिंजे गोॾे ते लॻाईंदा पोइ उनखे थोरो प्रेस कंदा ज़ोर ॾींदा ठीकु आहे न तव्हांखे महसूसु थिए की तव्हीं ज़ोर पिया अॼु गोॾे खे ॾह सेकिंड होल्ड करियो वरी हथु मथे खणी लाहियो वरी ॾह सेकिंड तव्हांखे हिन खे पोइ हथु मथे खणी लाहियो इहो तव्हांखे हर गोॾे गोॾे खे ॾह ॾह दफ़ा करिणो आहे ॾह दफ़ा हिकिड़े गोॾे खे ॾह दफ़ा ॿिए गोॾे खे हीअ एक्सरसाइज़ उन्हनि लाइ त तमामु बहितरीन आहे जेको पट ते कोन था वेही सघनि ज़मीन ते कोन था वेही सघनि उन लाइ तमामु बहितरीनु ऐं आसानु एक्सरसाइज़ आहे ॿी तव्हां ॾींहं में चारि दफ़ा पंज दफ़ा छह दफ़ा जॾहिं बि तव्हां चाहियो त रिपीट करे सघो था त मूंखे उमेदु आहे त मुंहिंजी अॼु پسند विडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी उनखे प्लीज़ ज़रूरु लाइक कजो शेयर कजो अगरि तव्हां मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कोन्ह कयूं सब्सक्राइब कजो ताकी मुंहिंजूं त जीअं मुंहिंजूं जारुण सभु विडियोस तव्हांखे मिलंदियूं रहनि